बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन ग्रामी, आज की वीडियो में हम हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम और उसकी औलाद का तज़किरा करेंगे। उम्मीद है कि आप वीडियो को आखिर तक देखेंगे और इस वीडियो को शेयर भी ज़रूर करेंगे। नाज़रीन, क़ससुल अंबिया का सिलसिला जारी है, लिहाजा इस सिलसिले में हमारी पहले भी वीडियोज़ अपलोड हो चुकी हैं, वो इस प्ले लिस्ट में मौजूद हैं। आप चाहें तो वो वीडियोज़ भी ज़रूर देखिएगा। नाज़रीन ग्रामी, इब्न इसहाक़ रिवायत करते हैं कि हज़रत इसहाक़ अलैहिस्सलाम ने रफ़क़ा बिनते बतवील बिन इलियास से निकाह किया। उनके बतन से आयस और याक़ूब अलैहिस्सलाम पैदा हुए। आम ख्याल ये है कि ये दोनों जुड़वां थे, उनमें आयस बड़े थे। फिर आयस का निकाह अपनी चचाजाद बहन बिस्मा बिनते इस्माइल बिन इब्राहिम से हुआ। उनके बतन से रोम बिन आयस पैदा हुए। चुनाचे बनु असफर यानी रूमी सब उनकी औलादें हैं। बाज़ लोगों का ये ख्याल है कि अशबान भी उनकी औलाद में से हैं, लेकिन ये मालूम नहीं हो सका कि वो बिस्मा बिनते इस्माइल के बतन से हैं या किसी और बीवी के बतन से। हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम, जिन्हें इसराइल से याद किया जाता है, इनका निकाह अपनी मामूजाद बहन लिया बिनते लियान बिन बतवील से हुआ, जिनसे आप अलैहिस्सलाम के बेटे रोबील, शमऊन, लावी, यहूदा, बालून, यसहर और दीना नामी बेटी पैदा हुई। लिया बिनते लबान की वफ़ात के बाद हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम ने उन्हीं की बहन राहील बिनते लबान से निकाह कर लिया, जिसके बतन से हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम और बिन यामीन पैदा हुए। इसी तरह आपकी दो कनीज़ें जुल्फ़ा और बहला से 4 बेटे दान बिन याक़ूब, नफशाली बिन याक़ूब, जाद बिन याक़ूब और अशीर बिन याक़ूब पैदा हुए। इस तरह शुमार किया जाए तो हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम के 12 बेटे हुए। नाज़रीन, बाज़ अहले तौरात के मुताबिक हज़रत इसहाक़ अलैहिस्सलाम की बीवी रफ़क़ा नाहर बिन आज़र यानी हज़रत इसहाक़ अलैहिस्सलाम की चचाजाद थी और उनसे आयस और याक़ूब अलैहिस्सलाम पैदा हुए। ये दोनों जुड़वां थे। जब हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम जवान हुए तो हज़रत इसहाक़ अलैहिस्सलाम ने उनसे कहा कि वो कनानी औरत से निकाह ना करें, बल्कि अपने मामू लबान बिन नाहर की किसी लड़की से निकाह कर लें। चुनाचे जब हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम का निकाह का इरादा हुआ तो अपने मामू लबान बिन नाहर के यहाँ निकाह का पैगाम लेकर चल पड़े। रास्ते में उन्हें रात हो गई और वो एक पत्थर सर के नीचे रख कर सो गए। ख्वाब में देखा कि एक सीढ़ी आसमान के दरवाजे के साथ लगी हुई है और उससे फरिश्ते नीचे उतर रहे हैं। इसके बाद याक़ूब अलैहिस्सलाम अपने मामू के यहाँ पहुंचे और उनकी बेटी राहील के लिए निकाह का पैगाम दिया। उनकी 2 बेटियां थीं, जिनमें बड़ी बेटी का नाम अब्बान था और छोटी राहील थी। उनके मामू ने पूछा कि क्या तुम्हारे पास निकाह के लिए कुछ माल है? तो आपने फरमाया कि माल तो मेरे पास नहीं, अलबत्ता मैं आपके यहाँ उजरत पर काम करूँगा, जिसकी आमदनी से आपकी बेटी का महर अदा करूंगा। मामू ने कहा कि बस ठीक है, लुबान का महर 7 साल की मेरे यहाँ मुलाजमत है। हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम ने फरमाया कि ठीक है, मगर मेरी ये शर्त है कि आपको राहील से भी मेरा निकाह करना होगा, इसी वास्ते मैं आपकी नौकरी भी करूंगा। उनके मामू ने कहा कि ये बात मेरे और तुम्हारे दरमियान तय हो गई। चुनाचे हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम ने 7 साल तक अपने मामू के यहाँ बकरियां चराईं। जब आपने मामू की शर्त पूरी कर दी तो उनके मामू ने अपनी बड़ी बेटी यानी लिया को उनके पास भेज दिया। जब सुबह हुई तो याक़ूब अलैहिस्सलाम को मालूम हुआ कि मामू ने शर्त की खिलाफ वर्जी की है। हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम मामू के पास पहुंचे। वो उस वक्त मजलिस में कौम के लोगों के साथ बैठे हुए थे। आपने मामू से कहा कि आपने मेरे साथ धोखा किया है और मेरी 7 साल की मेहनत रायगान कर दी है। मेरे मुतालबे के अलावा दूसरी को मेरे पास भेज दिया। मामू ने कहा कि भांजे, क्या तुम इस मामले में अपने मामू को शर्मिंदा करना चाहते हो? हालांकि मैं तुम्हारा मामू हूँ और तुम्हारे बाप की जगह हूँ। क्या तुमने कभी देखा है कि लोग छोटी बेटी का निकाह बड़ी बेटी से पहले कर देते हैं? लिहाजा तुम अगर मेरी छोटी बेटी से भी निकाह करना चाहते हो तो तुम्हें मजीद 7 साल तक मेरी खिदमत करना होगी। नाज़रीन, उस ज़माने में शरीयत में 2 बहनों को एक खावंद के निकाह में देना जायज़ था। बाद में हज़रत मूसा अलैहिस्सलाम की शरीयत में तौरात के ज़रिए इसको मनसूख कर दिया गया। बहरहाल हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम ने मज़ीद 7 साल तक उनकी बकरियां चराईं, जिसके सिले में उनके मामू ने अपनी छोटी बेटी राहील भी
ان کے نکاح میں دے دی۔ لیا کے بطن سے حضرت یعقوب علیہ السلام کے 4 بیٹے روبیل، یہود، اشمعان اور لاوی پیدا ہوئے، اور راحیل کے بطن سے یوسف علیہ السلام، بنیامین اور چند بیٹیاں پیدا ہوئیں۔ لابان نے اپنے دونوں بیٹوں کی رخصتی کے وقت 2 باندیاں بھی دیں جو انہوں نے حضرت یعقوب علیہ السلام کو ہبا کر دیں۔ ان لونڈیوں کے بطن سے 3 لڑکے پیدا ہوئے۔ اس کے بعد حضرت یعقوب علیہ السلام اپنے ماموں سے رخصت ہوئے اور اپنے جڑواں بھائی عیس کے ہاں آ کر قیام کیا۔ کہا جاتا ہے کہ عیس اور یعقوب علیہ السلام کی ولادت اس وقت ہوئی جب حضرت اسحاق علیہ السلام کی عمر 60 سال تھی۔ یہ دونوں جڑواں بھائی تھے، البتہ ولادت کے اعتبار سے عیس مقدم تھا۔ مورخین تحریر کرتے ہیں کہ حضرت اسحاق علیہ السلام اپنے بڑے بیٹے محیص سے زیادہ محبت کرتے تھے، جبکہ ان کی اہلیہ رفقہ اپنے چھوٹے بیٹے یعقوب کو زیادہ چاہتی تھیں۔ آخری عمر میں حضرت اسحاق علیہ السلام کی بینائی ختم ہو گئی تھی اور آپ نابینا ہو گئے تھے۔ دونوں بیٹے سعادت مند تھے اور باپ کی بے حد خدمت کیا کرتے تھے۔ بڑا بیٹا محیص شکار کا شوقین تھا اور عموماً شکار کا گوشت لا کر والد کو کھلایا کرتا تھا، جس کے بدلے اسے خوب دعائیں ملتی تھیں۔ ایک دن کا واقعہ ہے کہ حضرت اسحاق علیہ السلام کا شکار کا گوشت کھانے کو دل چاہا تو انہوں نے محیص سے اپنی خواہش کا اظہار کیا۔ وہ والد کے لیے شکار کی تلاش میں نکل کھڑا ہوا۔ ادھر والدہ نے جب یہ سنا تو اپنے چھوٹے بیٹے یعقوب علیہ السلام سے کہا کہ بیٹا، کیا ہی اچھا ہو کہ تم محیص کے آنے سے پہلے بکری ذبح کر کے کھانا والد کو پیش کر دو، اس طرح تمہیں دعائیں مل جائیں گی۔ حضرت یعقوب علیہ السلام نے والدہ کی ہدایت پر عمل کیا اور جلدی سے بکری کا گوشت بھون کر والد کی خدمت میں پیش کر دیا۔ نابینا والد نے کھانا تناول فرمایا اور دعائیں دیں کہ اللہ تمہارے مرتبے کو بلند فرمائے اور تمہاری نسل میں انبیاء اور بادشاہ پیدا فرمائے، تمہیں کشادہ رزق اور اولاد کثیر عطا فرمائے۔ کچھ دیر بعد بڑے صاحبزادے شکار کا گوشت لے کر خدمت میں حاضر ہوئے اور تناول فرمانے کی درخواست کی، جس پر حضرت اسحاق علیہ السلام کو بڑا تعجب ہوا۔ وہ گویا ہوئے، اے بیٹے، یہ کیا ہے؟ محیص نے کہا کہ یہ وہ شکار کا گوشت ہے جس کی آپ نے مجھ سے فرمائش کی تھی۔ حضرت اسحاق علیہ السلام نے مزید حیران ہو کر فرمایا، وہ تو تم کچھ دیر پہلے مجھے کھلا چکے ہو۔ اب محیص کے حیران ہونے کی باری تھی۔ وہ بولے کہ ابا حضور، میں تو ابھی شکار کا گوشت لے کر آپ کی خدمت میں حاضر ہوا ہوں، اس سے پہلے تو میں نہیں آیا۔ حضرت اسحاق علیہ السلام سمجھ گئے کہ وہ چھوٹے بیٹے یعقوب علیہ السلام لائے ہوں گے، چنانچہ آپ نے محیص کے لائے ہوئے کھانے کو بھی تناول فرمایا اور اسے بھی دعائیں دیں کہ تمہاری نسل سرسبز و شاداب زمین پر خوب پھلے پھولے، ان کے پھلوں اور رزق میں اللہ خوب برکت عطا فرمائے۔ محیص کو اپنے بھائی یعقوب علیہ السلام کا سبقت لے جانا اور پہلے دعائیں لے لینا سخت ناگوار گزرا اور وہ یعقوب علیہ السلام کے دشمن بن کر ان کی جان کے در پہ ہو گئے۔ والدہ نے جب محیص کے غم و غصے کو دیکھا تو انہیں خوف محسوس ہوا اور انہوں نے چھوٹے بیٹے یعقوب علیہ السلام سے کہا کہ تم فوری طور پر شام چھوڑ کر اپنے ماموں کے پاس حران چلے جاؤ، مجھے ڈر ہے کہ محیص تمہیں قتل نہ کر دے۔ جب بھائی کا غصہ ختم ہوگا تو میں تمہیں واپس بلوا لوں گی۔ حضرت اسحاق علیہ السلام کو بھی معاملات کی نزاکت کا احساس ہو گیا تھا، چنانچہ انہوں نے اس فیصلے کی حمایت کرتے ہوئے حضرت یعقوب علیہ السلام کو فوری چلے جانے کا مشورہ دیا۔ یوں حضرت یعقوب علیہ السلام اپنے والد اور والدہ سے دعائیں لے کر ملک شام سے ہجرت کر کے گئے۔ ماموں کے ہاں جاتے وقت یعقوب علیہ السلام رات کے وقت سفر کرتے اور دن کو کہیں نہ کہیں چھپ جاتے تھے، اس وجہ سے آپ کا نام اسرائیل پڑ گیا۔ اسرا رات کو چلنے والا اور ایل کے معنی دوست کے ہیں۔ آپ نے چونکہ رات کا سفر کیا تھا اس لیے آپ کا نام رات کا سفر دوست پڑ گیا، واللہ عالم۔ ناظرین، سیدنا یعقوب علیہ السلام سیدنا ابراہیم علیہ السلام کے پوتے، حضرت اسحاق علیہ السلام کے بیٹے اور حضرت یوسف علیہ السلام کے والد محترم ہیں۔ اللہ تبارک و تعالیٰ کے برگزیدہ پیغمبروں میں سے ہیں۔ صحیح بخاری کی ایک روایت کے مطابق سیدنا ابو ہریرہ رضی اللہ تعالیٰ عنہ بیان کرتے ہیں کہ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے پوچھا گیا کہ لوگوں میں سب سے بہتر کون ہے، تو آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا کہ سب سے بہتر اللہ کے نبی یوسف علیہ السلام ہیں، جو اللہ کے نبی
याकूब अलैहिस्सलाम के बेटे हैं और वो अल्लाह के नबी इसहाक अलैहिस्सलाम के बेटे हैं और वो अल्लाह के खलील इब्राहीम अलैहिस्सलाम के बेटे हैं। इसी तरह सैयदना अब्दुल्लाह बिन उमर से रिवायत है कि हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि करीम इब्ने करीम इब्ने करीम इब्ने करीम यूसुफ बिन याकूब बिन इसहाक बिन इब्राहीम अलैहिस्सलाम थे। नाज़रीन, इससे भी सहीह बुखारी में रिवायत किया गया है। नाज़रीन, हज़रत याकूब अलैहिस्सलाम ने 7 साल अपने मामू लाबान की बकरियां चराईं तो मामू ने अपनी बड़ी बेटी लिया से उनका निकाह कर दिया और मजीद 7 बरस बकरियां चराने की शर्त पर राहील भी उनके निकाह में दे दी। पहले भी जिक्र कर चुके हैं कि उस जमाने में दोनों का एक निकाह में जमा होना शरअन ममनू नहीं था, बल्कि लिया की खानाजाद जुल्फा और राहील की खानाजाद बलहा भी हज़रत याकूब अलैहिस्सलाम की ज़ौजियत के रिश्ते में मुंसलिक हो गई और उन सब से औलादें भी हुईं। बिन्यामीन के सिवा हज़रत याकूब अलैहिस्सलाम की तमाम औलाद उस वक्त पैदा हुई जब वो अपने मामू के यहाँ मुकीम थे। 20 साल वहाँ मुकीम रहकर हज़रत याकूब अलैहिस्सलाम फ़लस्तीन चले आए और हब्रून में मुकीम हो गए। जब हज़रत याकूब अलैहिस्सलाम हारान से फ़लस्तीन के इलाके कनान पहुँचे तो उनकी अहलिया राहील दूसरे बेटे बिन्यामीन को जन्म देने के बाद फौत हो गईं और उन्हें बैतुल्लहम में दफन किया गया। हज़रत याकूब अलैहिस्सलाम ने कनान में उम्र का बहुत बड़ा हिस्सा गुजारा और हब्रून से मिस्र उस वक्त मुंतकिल हुए जब उनके बेटे हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम मिस्र में बरसरे इक़्तिदार थे। उनके बाकी बेटे भी आपके साथ गए। उस वक्त चरवाहे ने बादशाहों के ख्वानवादे का बादशाह अपोफेस मुल्क का हुक्मरान था। उसने हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम की इंतज़ामी लियाकत व काबिलियत को भांप कर अमलन अपने तमाम इख्तियारात उन्हें सौंप दिए थे। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम का किस्सा भी अगली वीडियो में ज़रूर आएगा। चुनांचे हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम की हैसियत रीजेंट यानी नायब बादशाह की सी थी। चरवाहे बादशाहों का दारुल हुकूमत नील के डेल्टा में बहिराए मंजिला के करीब अफारिस नामी शहर था जो अब सानुल हिजर कहलाता है। चरवाहे बादशाह चूंकि शाम से आए थे और अपने देवता भी वहीं से लाए थे, लिहाजा मिस्र की मजहबी इस्तिलाह के मुताबिक वो फिरऔन नहीं थे, इसलिए अपोफेस को कुरान पाक में मलक कहा गया है, फिरऔन नहीं। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ने हज़रत याकूब अलैहिस्सलाम और उनके ख़ानदान को उस इलाके में आबाद किया जो दमियात, बहिरे मंजिला और काहिरा के दरमियान है। बाइबल में इस इलाके को जशन या गोशन बताया गया है। फ़लस्तीन में हज़रत याकूब अलैहिस्सलाम की जाए क़याम हब्रून यानी अल खलील की वादी थी, जहाँ उनके वालिद हज़रत इसहाक अलैहिस्सलाम और उनसे पहले हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम रहा करते थे। इसके अलावा हज़रत याकूब अलैहिस्सलाम की कुछ ज़मीन सकम या नाबलस में थी। बाइबल में मज़कूर है कि हज़रत याकूब अलैहिस्सलाम ने फदान आराम से आकर मुल्क कनान के एक शहर सकम के सामने डेरे लगाए, जबकि अल मंजद में लिखा है कि अरब उर्दन के इस शहर का कदीम नाम सामरा है। इसके करीब बेर याकूब और यूसुफ अलैहिस्सलाम की कब्र है, जबकि दुरुस्त बात यह है कि हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम की कब्र मगारा मकफिलुल खलील में है, जबकि नाबल्स में महज उनकी एक यादगार ही कायम है। नाज़रीन, कुरान करीम की सूरत बकरा में इरशाद होता है, जब उससे उसके रब ने कहा फरमा बरदार हो जा, उसने कहा मैं जहानों के रब के लिए फरमा बरदार हो गया। और उसी की वसीयत इब्राहीम ने अपने बेटों को की और याकूब ने भी, अये मेरे बेटो, बेशक अल्लाह ने हमारे लिए ये दीन चुन लिया है, तो तुम हरगिज फौत ना होना मगर इस हाल में कि तुम फरमा बरदार हो। इस आयत में इब्राहीम अलैहिस्सलाम ने अल्लाह के लिए अपने मुस्लिम यानी फरमा बरदार होने का इकरार किया और वजह भी जिक्र फरमाई कि रब्बुल आलमीन होने की वजह से ये हक उसी का है। अगली आयत में इब्राहीम अलैहिस्सलाम ने अपने बेटों को और याकूब अलैहिस्सलाम ने अपने बेटों को दीन इस्लाम पर कायम रहने की नसीहत की, जिसके अलावा अल्लाह के नज़दीक कोई दीन काबिल कबूल नहीं। आयत मुबारका के अल्फाज में जो याकूब अलैहिस्सलाम ने बेटों को नसीहत फरमाई ये हैं
کہ اے میرے بیٹو، بے شک اللہ نے تمہارے لیے یہ دین چن لیا ہے تو تم ہرگز فوت نہ ہونا مگر اس حال میں کہ تم فرما بردار ہو۔ اسی طرح سورہ بقرہ میں مزید ارشاد ہوتا ہے، کیا تم موجود تھے جب یعقوب کو موت پیش آئی، جب اس نے اپنے بیٹوں سے کہا میرے بعد کس چیز کی عبادت کرو گے؟ انہوں نے کہا ہم تیرے معبود اور تیرے باپ دادا ابراہیم اور اسماعیل اور اسحاق کے معبود کی عبادت کریں گے جو ایک ہی معبود ہے اور ہم اسی کے لیے فرما بردار ہیں۔ یہ ایک امت تھی جو گزر چکی، اس لیے وہ ہے جو اس نے کمایا، اور تمہارے لیے وہ جو تم نے کمایا، اور تم سے اس کے بارے میں نہیں پوچھا جائے گا جو وہ کیا کرتے تھے۔ ناظرین، حضرت یعقوب علیہ السلام مصر میں 70 برس جیے، اس طرح ان کی کل عمر 147 برس ہوئی۔ انہوں نے وفات سے پہلے حضرت یوسف علیہ السلام کو وصیت کی کہ مجھے مصر میں دفن نہ کرنا بلکہ کنعان میں میرے باپ دادا کے پاس اس مغارہ میں جو ممرے کے سامنے مکفیلہ کے کھیت میں ہے دفن کرنا۔ یہ کھیت حضرت ابراہیم علیہ السلام نے افرون حیثی سے مول لیا تھا۔ اسی غار میں ابراہیم علیہ السلام اور ان کی اہلیہ سارہ، اسحاق علیہ السلام اور ان کی بیوی ربقہ اور یعقوب علیہ السلام اور ان کی بیوی لیا کو دفن کیا گیا تھا۔ چنانچہ جب حضرت یعقوب علیہ السلام فوت ہو گئے تو اہل مصر کے طریق پر ان کے جسد کو 40 دن تک خوشبوؤں اور مصالحوں سے محفوظ کر لیا گیا۔ پھر حضرت یوسف علیہ السلام اور ان کے بھائی اور مصر کے مشائخ یعقوب علیہ السلام کی لاش رتھ پر رکھ کر کنعان لے گئے اور وہاں حبرون میں مکفیلہ کے کھیت کے غار میں ان کی تدفین عمل میں آئی۔ اللہ پاک ان پر کروڑہا رحمت نازل فرمائے، آمین۔ دوستو، یہ تھا حضرت یعقوب علیہ السلام کا قصہ۔ ہم امید کرتے ہیں کہ ہماری آج کی ویڈیو بھی آپ کو ضرور پسند آئی ہوگی اور اسے شیئر بھی کریں گے۔ آنے والی ویڈیو تک آپ کا اپنا میزبان قادر بخش کلہوڑو آپ سے اجازت چاہتا ہے۔